जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21 अउ मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। स्वागत हे आप मन के संझा के खबर म। अखिलेश यादव के बयान, बीजेपी म लगातार विकेट गिरत हवे, बाबा ले छोटिस कैच। बीजेपी केंद्रीय चुनाव समिति के अगला बैठक 19 जनवरी के होही। तीसरा लहर म पटना एम्स के अब तक 610 डॉक्टर अउ स्वास्थ्यकर्मी कोरोना पॉजिटिव। बसपा नेता अउ मायावती सरकार म कदावर मंत्री रामवीर उपाध्याय ह छोड़िस पार्टी। अमृतसर एसटीएफ ह अटारी के गांव धनेव कला ले 5 किलो आरडीएक्स बरामद करिस। 1 फरवरी के संसद म बजट पेश होही। ए बार बजट सत्र दू हिस्सा म हो सकत हे। मकर संक्रांति म दिल्ली म दहशत, गाजीपुर के फूल मंडी म मिलिस बम, बॉम्ब स्क्वाड ह करिस डिफ्यूज। लखनऊ म पहले चरण के चुनाव बर अधिसूचना जारी होइस। छत्तीसगढ़ म सीएम ड्यूटी म जात रहिस जवान ले भरे बस ला ट्रक ह मारिस टक्कर, 20 सिपाही घायल। देश के 20 बड़े शहर म संक्रमण दर 20 प्रतिशत ले जादा होइस। दिल्ली, मुंबई म अगले हफ्ता पीक पर आए के अनुमान। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।